अस्सलाम वालेकुम संगत कीअं ख़ुशि हो। अॼु को मैसेज मुंहिंजो माना दोस्त लालच मिट माइट जी लालच जे हिसाब सां त चवंदा आहिनि त वॾो हिन में पाण में कुर्ब ऐं प्यार आहे। कुर्ब प्यार कोन हूंदो, इहा हिकु लालच हूंदी आहे। लालच इंसान खे माराईंदी बि आहे, लालच फ़ाइदो बि ॾियाराईंदी आहे। इन में हिकिड़ो जज़्बात रखियलु हूंदा आहिनि। बाक़ी जे तो वटि सभु कुझु आहे त तूं ई ॿियो केरु कुझु बि न आहे, न तुंहिंजो मिट आहे न माइट आहे, को बि शइ का शइ कान्हे। सो वीडियो खे लाइक कजो, शेयर कजो, अलाह तव्हांखे ख़ुशि कंदो। मां अॼुकल्ह ॾिठो आहे त तजुर्बे जे हिसाब सां जे कंहिं वटि बि को पैसो सवायो आहे त उन सां डुकी घणा जेका सो माइट वास्तो वधाइणु चाहींदा आहिनि, अचणु वञणु कंदा आहिनि। ऐं ओड़े पाड़े वारो दोस्त जेको हुन सां माना मिल जुल बि न कंदो, पियो सड़ंदो, हुन वटि हिकिड़ो पैसो अची थो वञे अचानक, पोइ हुन जा घणा मिट माइट थी था वञनि, घणा जेको आहे सो माना हुन जा ॿिया ॿाहिरियां दोस्त बि थी था वञनि। दोस्त मिट माइट केरु कंहिंजे लाइ कोन्हे, हिकु जज़्बात हूंदो आहे, हिकु फ़ाइदो हूंदो आहे। मसलन जे मूं वटि हिकु पैसो हूंदो त मूं सां ऑटोमेटिक मिट माइट घणा थींदा, दोस्त मुंहिंजा घणा थींदा। सो उहो मां पाण सोचींदुसि त मूं वटि हींअर पैसो आयो आहे त मां ग़रीब हुयुसि त मुंहिंजो दोस्त केरु हुयो, केरु सॼण हो, केरु दुश्मन हो। ॻाल्हाईंदा ॿोलाईंदा सभु को आहे, पर हिकु महसूसु थींदो आहे, हिकु जज़्बात हूंदो आहे। ख़बर पवंदी आहे त भली ग़रीब बि ग़रीब हूंदो आहे, पर माना हुनजो हिकिड़ो ॻाल्हाइण जो महसूसु थी वेंदो आहे, ख़बर ई पइजी वेंदी आहे ॻाल्हाइण में। सो मुंहिंजो चवण जो मक़सदु आहे त इहो ईअं छो थो थिए। मां ॾिठो आहे त अॼुकल्ह जंहिं वटि बि पैसो आहे उहो माना पाण खे अलाए छा थो सम्झे, माना हिकु ग़रीब दोस्त खे या ग़रीब मिट माइट खे हिकु इस्तेमालु करे थो। इन में कई मिसाल अची आहे, माना घणो जेको आहे सो माना हुननि खे घणो इस्तेमालु करणु, पोइ उहो ग़रीब दोस्त विचोलो जेको हिसाब सां हूंदो, मिट हुजे या माइट हुजे या दोस्त हुजे ॿाहिरियों हुजे, पोइ हू इन लालच में हुन जा पे कम हिकांदा कंदो रहंदो त मन न मन पैसे वारो आहे, मन न मन मुंहिंजो को फ़ाइदो पइजी वञे, मन को मूंखे का वीज़ा वठी ॾिए, मन को का अहिड़े का मन को कारोबार में मदद करे, या को पैसे ॾोकण में मदद करे। बाबा मुंहिंजो चवण जो मक़सदु आहे त मदद केरु कंहिंजी कोन कंदो, जेसि ताईं रब राज़ी न आहे न त कुझु बि नथो थी सघे। पीउ मां राज़ी आहिनि, रब राज़ी आहे त सभु कुझु थी सघे थो। पोइ रब जॾहिं अलाह राज़ी थिए त चवंदा आहिनि फुड़ी फुड़ी तला आहे, पोइ त गंज थी थो वञे। बाक़ी हिकु लालच जी दोस्ती आहे। मां हिकु पैसे वारो आहियां, मुंहिंजा दोस्त घणा थींदा, मूं वटि हिकु पैसो न आहे, मुंहिंजा दोस्त न थींदा। जे चंद दोस्त हूंदा ग़रीब जेका मन, उहा मूंखे ख़बर हूंदी। हीअ हिकु लालच हूंदी आहे, हिकु दिमाग़ जी सोच रखियलु हूंदी आहे त हे हिकु फलाणे वॾो पैसे वारो आहे, वॾियूं गाॾियूं अथसि, वॾा घर अथसि, हर शइ अथसि। बाबा इहो कंहिं कम जो ई कोन्हे को। मां उन ग़रीब दोस्तनि खे चवां थो बाबा पंहिंजो ध्यानु रखो, भली कंहिं जंहिंखे अलाह पैसो ॾे भली तव्हां उन सां दोस्ती रखो, वास्ता रखो, पर इहा हिकु लालच करे न रखो। ऐं अमीर माण्हू बि ग़रीब खे इस्तेमालु कंदो आहे कई मिसालनि ते। हाणे मां मिसाल कहिड़ा तव्हांखे ॾियां, इन में घणा मिसाल अची सघनि था। सो मुंहिंजो चवण जो मक़सदु इहो आहे त तव्हां पंहिंजो पीउ माउ जो ख़्यालु कयो, दुआ वठो, पंहिंजी महिनत कयो, रिज़्क़ रोज़ी में बरकत पवंदी, अलाह तव्हांखे ख़ुशि कंदो। बाक़ी दोस्ती मिट माइट हिकु जज़्बाती रिश्ता आहिनि, हिकु लालच आहे। जे तो में लालच हूंदी त तोसां वास्तो रखंदो, जे लालच तोसां न हूंदी तोसां वास्तो न रखंदो। कुझु बि न थी पई, ईअं ॻाल्हाइणु ॿोलाइणु हूंदो, बाक़ी वास्तो न रखंदो। इहा हिकु लालच माराईंदी आहे। बहरहाल वीडियो सवाइ थी आहे, अलाह तव्हांखे ख़ुशि कंदो। वीडियो खे शेयर कजो, लाइक कजो, सलाम मुंहिंजे तरफ़ां सभिनी खे।